अरे सरिया बुलकिया धनी। अच्छा कर देखो ए राजा काला साड़ी लई हो अरे कमर में छुप जा तू तो फील ऐसा देता रू कि दिल जीत ले आई है हो चाहे पूरा एकदम फीलिंग है बड़ी। देखई गोपालपुर हो नु चाचा गोपालपुर ऐ जाके लोग बड़ी खुश मिजाज खाटी माटी अंदाज के होला ऐ जाके लोग के बारे में कह दी फोन बाबा तब तेरा गर्मी आ जाए कह दी महाराज तनी मेन गौरी बढ़ा दो गोपालपुर के लोग मर्दहवा अंदाज के होला बता दी कैसे कैसे हरे कि नाही के हुआ टल बड़ुआ मैं चूस बा फेर आवो हरे कि नाही के हुआ टल बड़ुआ आ नाही के हुआ हरे तई ह गोपालपुर ई हमार चांदनी हो की हो गोपालपुर ई हमार अरे कदू मरद हेले खाटी हो ई होवे गोपालपुर ई हमार कार्यक्रम करे आइल बनी जा माने बर्थडे में आइल बनी जा आ कार्यक्रम केहू के ना अच्छा लगी तो केहू फिर हमनी के बोलाई ना खैलो पर कि जल सब का के खुश क के जइबो ना माने हमरा के खुश मत करलो खुश हमने के खुश करलो खुश हमने करे जल सब का के खुश क के जइबो ना तले गांव में दोबारा फिर सोनू बाबा संगीत के बड़ी प्रेमी है कि यो सही ना कलाकार के डिमांड होला अरे डिमांड होला यहाँ के हमार चाचा सब बरांड होला कुशीनगर जिला में आइल बालू दूसरा जिला से कुशीनगर जिला में आइल बालू नु तो एगो बागी बलिया आ एगो कुशीनगर कौनो प्रदेश में चल जा पंजाब हरियाणा कहीं आ खाली कुशीनगर जिला के हमनी के नाम धर नहीं जाता उजा के लोग जान जाला पढ़े ला उजा अपना किताब में कुशीनगर के लोग का होला कि गावे गावे यहाँ बाहुबली घूमेले अल्ले के तू नाली एक नली घूमेले मनोज बाबा संतू बाबा हर एक की गामे गामे यहाँ बाहुबली घूमेले अल्ले के तू नाली एक नली घूमेले कि रंगदार हम के लोग सागर हो कि सब जिला खाली अरे जिले हो तनी एगो ताली बाजक चाहिए कुशीनगर जिला के नाम को कि सब जिला खाली अरे जिले हो कई हमार जिला कुशीनगर सोनू बाबा का एगो फेवरेट सॉन्ग है पहले वही सॉन्ग से स्टार्ट करब हम ऐसा 2-3 बार हमरा के उ सॉन्ग फरमाइश करके बोले रहने पवन बाबा मने हिलो के दुर्गा माई समझ के दे देनी हमरा के महिषासुर समझ के छोड़ देनी है का हमने के रावणासुर बुझनी है का बहुत बहुत धन्यवाद से प्रधान भाई पूरा मंडली के आदरणीय श्री पवन बाबा जी के तरफ से वंदन अभिनंदन करब हम तहरा जैसे जब लड़की के हमरा जैसा ना अभिषेक भाई जैसे जब लड़का देखले तो कहले रानी संगमरमर के चिकन तस्वीर हो तू हमार जन्नत हमार किस्मत तकदीर हो तू भले हिंदुस्तान पाकिस्तान आपस में लड़ता तो का हो लेकिन हमरा खातिर रानी जम्मू कश्मीर हो तू इधर आइए भाई होठलाली इतना लगोले बरुन इतना होठलाली मत लगई ना आ जब लगई हो तो ये क्षेत्र में यह इतना मत लगई उन्हें लगई है तुझको देखेंगे जिस वक्त प्यार मांगेंगे और तुझसे तेरे रूह की बुखार मांगेंगे अपने होठों पे लगाओ मत इतना लिपस्टिक रानी नहीं तो कल से इस गांव के नौजवान नहीं
बुड्ढे भी देखेंगे तो चुम्मा उधार मांगेंगे। ओहो लड़का देखलस तो कहता